आज छत्तीसगढ़ में अइसन समय आ गे कि आदिवासी भाई मन ला, मूल निवासी, छत्तीसगढ़ के जो मूल निवासी हे, ओमन ला अपन हक अधिकार पाए बर 400 किलोमीटर से दूर पैदल पद यात्रा में आवत हे राजधानी रायपुर। राजधानी रायपुर में राज्यपाल महोदय करा और मुख्यमंत्री करा जाही हमन। मैं वो मुख्यमंत्री और राज्यपाल महोदय से पूछना चाहत हूँ, का मूल छत्तीसगढ़िया मन ला अइसने संघर्ष करत, इतना दूर से पैदल यात्रा करत आवत हे, आप मन ला तो ये होना चाहिए रहिस हे कि एकर मन के जायज मांग ला, संवैधानिक अधिकार के मांग ला माने बर एकर मन के जब पद यात्रा शुरू करिस हे, वहीं पहुंच करके आप मन ला एकर मन के संवैधानिक हक अधिकार के देवाए के काम बूता करे रहितेव। मगर नहीं, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के ये हाल हे, अपन हक अधिकार ला मांगे बर पैदल निकले ल पड़त हे, छोटे छोटे लोग लइका मन के साथ, महिला मन के साथ, बहिनी मन के साथ, महतारी मन के साथ। ये स्थिति होवत छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़िया मन बर बने हुए हे, ना कि कोनो अडानी अंबानी मन बर बने हुए हे। ये मन ह हमर जल जंगल ला पूरा तरह से बर्बाद करत हे अउ वहाँ के मूल निवासी आदिवासी भाई मन ला बेघर होए बर मजबूर होवत हे ओमन ह। मैं शासन प्रशासन और केंद्र शासन, केंद्र सरकार से मांग करत हूँ, एकर मन के मांग ला, जायज मांग, संवैधानिक मांग ला तत्काल पूरा करय, नहीं तो पूरा छत्तीसगढ़ में मूल निवासी भाई मन ह अइसन आंदोलन करही, जेकर से आपके सरकार, राज्य सरकार और केंद्र सरकार के हाथ पांव फूल जाही। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। आवाज दो। हमें। आवाज दो। हमें। आवाज दो। हमें। छत्तीसगढ़िया के सम्मान में। क्रांति सेना मैदान में। छत्तीसगढ़िया के सम्मान में। क्रांति सेना मैदान में। छत्तीसगढ़िया के सम्मान में। क्रांति सेना मैदान में। छत्तीसगढ़ महतारी की जय। आज हसदेव अरण्य बचाओ आंदोलन ल लेकर के सूरजपुर ले चल करके रायपुर तक के पद यात्रा म ये आदिवासी भाई मन ह, मूल निवासी भाई मन ह 10 दिन के पद यात्रा ल पूरा करत, जेन मन ह 4 अक्टूबर ले लेकर के आज 13 तारीख हरे, तो ओमन ह सूरजपुर से सरगुजा से होते हुए अभी आज 10 दिन के यात्रा ला पूरा करत 13 तारीख के रायपुर पहुंचे हवे। एकर बाद भाई मन ह, सबो आदिवासी भाई मन मिल करके मुख्यमंत्री निवास अउ राज्यपाल के, महामहिम राज्यपाल करा जाही अउ अपन जो मांग हवे, अउ मांग जोन हे कोई भीख नो हे, वो हमर संवैधानिक अधिकार हरे, जेन हमर जंगली क्षेत्र म पेसा कानून जो लागू होथे, तो भाई मन ला वो अधिकार से वंचित रखे हवे। ओकर साथे साथ उहाँ के जो जल जंगल जमीन हवे, जो ओला उजाड़ करके कोयला खदान बर कोनो अडानी ला दे दिए गए हे, वो भी बिना ग्राम सभा के। तो ओकर मांग ला लेकर के पूरा आदिवासी, पूरा मूल निवासी मिल करके ये पद यात्रा ला म निकले हवे, जेकर छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूर्ण समर्थन करत हे और ये मूल निवासी भाई मन के संग में कदम से कदम मिला करके रेंगत हे। तो ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना आप सबो छत्तीसगढ़िया मन ला आह्वान करत हे कि छत्तीसगढ़ के जल जंगल जमीन ला बचाए बर आप मन ह संग में आवा अउ ये धरती ला बचावा। तो आप सबो झन से मैं आग्रह करूँ, निवेदन करूँ कि लड़ाई में जुर मिलके आगू बढ़ के समर्थन करू। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। खाना लोड हो गया, वो यूनुस का वेट करना है, चल दिया यूनुस। अभी तो भानपुरी में। हाँ, हाँ, हाँ। हाँ।